गवैया हम जानत नहीं कि तरह तरह के गीत हो चुकल बा अभी। अजीत भैया सोना जी एक से एक गीत गा लेने, लेकिन एगो मुखड़ा एगो अंतरा गाई, ओकरा बाद आप सबके बीच में एगो दुगो हमको गीत गाए। हजे हे बीड़ा के बजवैया हजे नमन बा करुणा निधानी के आवे के बा कैसे बाबा आ कदी सुमिरनवा सातो सुरवा के महारानी कदी सुमिरनवा सातो सुरवा के महारानी हे पीड़ा के बजवैया मैया मैया हे पीड़ा के बचवैया हे पीड़ा के बचवैया मन कभी सुमिरनवा सातो सुरवा के महारानी लड़का कहते यानी कि हम कहते नहीं कि माई हमरा कुछ चीज के ज्ञान नहीं है, हमरा कुछ ना आवेला ये सभा में गावे के हमरा मिल जाता, कुछ कहे के मिल जाता तो ये हमारा भाग्य नहीं थे, सौभाग्य के बात बा। कहता कैसे लपेट के आवे के बा बेटा भाइयों बोल के को स्वीकार हो हर तो हर कृपा भइल जेकरा तुझे संसार हर बेटवा अब के हर कर स्वीकार हो तो हर कृपा भइल जेकरा पूछे संसार पल में बदले लू समैया। अच्छा कार्यक्रम 2 बजे तक करी जयकार अभी ना बुलाई बुलाई नो प्रेम से बोली सच्चे दरबार की अभियो पावन बा पल में बदले लू समैया ज्ञान विद्या गुण खानी के उड़ जाए के बाद आ करी सुमिरनवा सातो सुरवा के